presented by Mahir Cinema. बुलेट बेजोड़ गोपालगंज। पिया परदेसी से पर गइल पाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला। पिया परदेसी से पर गइल पाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला। 4 साल बीतल तब घर नहीं आवता, भतार वाला काम सखी देवर चलावेला, भतार वाला काम सखी देवर चलावेला। पिया परदेसी से पर गइल पाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला। पिया परदेसी से पर गइल पाला, मिहरी के दुख नहीं ओकरा बुझाला। 4 साल बीतल तब घर नहीं आवता। Presented by Mahir Cinema. क्या नाम है आपका? बुलेट बेजोड़ बुलेट बेजोड़ कहाँ रहेला? Presented by Mahir Cinema. बाली ओटा लाली सब देवेला खरीद के, देवरे पुरावे सुना सखी मोरा जिद के, देवरे पुरावे सखी सुना मोरा जिद के। बाली ओटा लाली सब देवेला खरीद के, देवरे पुरावे सुना सखी मोरा जिद के। बेरा कुबेरा उ देहियो दबावेला, भतार वाला काम सखी देवरे चलावेला, भतार वाला काम सखी देवरे चलावेला। बुलेट बेजोड़ गोपालगंज। Presented by Mahir Cinema. सलमान मंसूर पिया घर नहीं आइले, ऐसन बात मोर कपार छोड़ गइले, ऐसन बात मोर कपार चढ़ गइले। सलमान मंसूर पिया घर नहीं आइले, ऐसन बात मोर कपार छोड़ गइले। आसिम मिंटू कासिम हमके सतावेला, भतार वाला काम सखी देवर चलावेला, भतार वाला काम सखी देवर चलावेला। Presented by Mahir Cinema.